बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं हूं उस्ताद अब्दुल गफ़ार, आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल। दोस्तों, एक नए सबक के साथ आपकी खिदमत में। दोस्तों, आज हम सिंध टेक्स्ट बुक क्लास छठी में से सबक 17वां पढ़ेंगे, जिसका उन्वान है गिदरे फार चंड। आप दोस्तों से गुजारिश है, अगर आप चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब, वीडियो को लाइक, शेयर और अपने कीमती राय से हमें ज़रूर आगाह करें। चलते हैं सबक को सिंधी में पढ़ने की तरफ। सबक 17वां गिदरे फार चंड। आ गिदरे जे फार अमां अॼु पूरो नाहे चंड, असांखे बुख बि ॾाढी आ। ॾाणूअ कण चौधार अमां ही तारा तारा मंड, असांखे बुख बि ॾाढी आ। ॾुथ न ॾंवरनि ॾार अमां तूं पीहें खाली जंड, असांखे बुख बि ॾाढी आ। ही चंड अमां ही मंड अमां, पर सभ खां ॻोरो जंड अमां। ही तुंहिंजो कोरो जंड अमां। शेख अयाज़।